हाँ ये गैस सिलेंडर फाटल बा सर। आई मम्मी रे, आई मम्मी हमारे छाती पे हाथ मार। खाना बनाओ तुरने तो गैस में आग लाग गइल, रुपी लाग गइल। खाना बनावत लसिया अंगना आइल सिया तल पाइप में आग धोल सा भर सक बुतौल सिया ना बुतल त फाइ से दौलत चिल्लाए लगल दौड़े लगिन आग लाग गइल तो हम ही चिल्लाए लगन जे आई बाप आग लाग गइल सिलेंडर में। ये अपना आगोश में हर एक सामान ले ले बार देख सकता इन तस्वीर सारा सामान जल के राख पड़ल बावे। यह गैस सिलेंडर बा जन आग लागल बा फाट गइल बावे, आधा एकर हिस्सा जन बा कि उड़ गइल बावे। कुछ नहीं के बचल, सब जर गइल बा। 50,000 रुपया तुम कर्जा काट के गाना बेच के लिए घर बनाओ खातिर आग लाग चुकल रहा। अब छोट छोट बच्चा बड़ा के रक्षा खातिर कुछ चाहिए मदद। अब मुस्मात औरत भी या ये बच्चा कहाँ जे है सोन। नमस्कार रघुदातन जियो भोजपुरिया, हम राजेश। अभी हम आइल बानी नगर थाना क्षेत्र के बस डीला मुर्गिया टोला में, जहां खाना बनावे के दौरान आग लग गई। आग लगी कांड में सिलेंडर फाट गई। एक साथ साथ घर में रखल पैसा व अन्य सामान घर भी जल के राख हो गई बा। इस घटना के पूरा जानकारी ले में स्थानीय लोग मौजूद बावे और आसपास के लोग के मदद के द्वारा ही आग पर काबू पावल गई बा। गैस सिलेंडर फाट गई। गैस सिलेंडर से धल से पहले ओकरा बाद जरे लागल तो गैस सिलेंडर फाट गई। खाना बनाओ तुरने तो गैस में आग लाग गइल, रुपी लाग गइल। सामान में रुपया पैसा 50,000 रुपया कागज पत्र सब जर गइल बाटे। पासबुक बैंक के खाता सब कुछ, आधार कार्ड सब कुछ जर गइल बा। वोटर आई कार्ड, आधार कार्ड सब कुछ जर गइल बा। कुछ नहीं के बाचल, खेत के कागज भी जर गइल बा। 50,000 रुपया तुम कर्जा काट के गाना बेच के लिए घर बनाओ खातिर। बाकी कपड़ा लाता टोटल गाना बिको सब यही में बा, सब जरल बा। कुछ नहीं के बचल, सब जर गइल बा। आग के लपट इतना तेज रहा कि अपना आगोश में हर एक सामान ले ले बार देख सकता इन तस्वीर सारा सामान जल के राख पड़ल बावे। अभी जन बा कि तुरंत के घटना बतावल जाता है। यह गैस सिलेंडर बा, यह गैस सिलेंडर बा जन आग लागल बा फाट गइल बावे। यह गैस सिलेंडर बावे, आधा एकर हिस्सा जन बा कि उड़ गइल बावे। हाँ ये गैस सिलेंडर फाटल बा सर। हम वार्ड पार्षद बने जी के, ये सिलेंडर फाटल बा। खाना बनावत में जल का फाटल बा। गरीब आदमी वालो वो लोग के अब सरकार से ये निवेदन बा कि मदद मिले, जौन मदद मिले सरकार से निवेदन बा कि मदद मिले। बच्चा छोट छोट बड़ा सन आग लागल ओकरा बाद हमनी के पहुँचल बानी सन। लाइट के कारण ना कुछ कर पौनी सन। हमनी के चाहत सो लड़कन के सुरक्षा मिले। हमनी के यह निवेदन बा। 3 गो बच्चा बा, एगो लड़की 2 गो लड़का। आग लाग चुकल रहा। अब छोट छोट बच्चा बड़ा सन के रक्षा खातिर कुछ चाहिए मदद। अब मुस्मात औरत भी या ये बच्चा कहाँ जे है सोन। उन्हें कुछ सरकार के तरफ से सुविधा होके के चाहिए। हमार कहना में यह बा। देखिए आग लगी कांड के और भी कुछ सामान बार दिखा दे। पलंग बावे, चौकी बा, बाकस सारा पेटी उटी सारा सामान जल के राख हो गई बावे। और महिला के द्वारा बतावल जाता है कि कुछ नगद रुपया घर बनावे खातिर रखल रहा, सारा नगद रुपया भी जल गइल बावे। मैं जो बैठल रही हम अपना बथानी में वो खाना बनावत लसिया अंगना आइल सिया तल पाइप में आग धोल सा भर सक बुतौल सिया ना बुतल त फाइ से दौलत चिल्लाए लगल दौड़े लगिन आग लाग गइल तो हम ही चिल्लाए लगन जे आई बाप आग लाग गइल सिलेंडर में। हम ही चिल्लाए लगन, कुली लोग दौड़ला, हमरे चिल्लाइला पर सारा लोग दौड़ला। हमार गाय जरा से बच गइल, लोग खोल के लेके भागल आवे सब कुछ। तल फाइ से धोइए ललसा। अगल बगल के लोगों के कोनो नुकसान भइल बा ना? अगल बगल के नहीं के नुकसान भइल, हमरे एगो खाली पलानी के नहीं के भइल। मोड़ाई के घर नहीं के सिलेंडर जब फाटल हुए तो ये घर के पूरा खिड़की टूट गइल बा चारों बगल से। पूरा ये घर के 2 गो घर के खिड़की टूट गइल बा पूरा। एगो लड़का के कपार फाट गइल हो वो भागत के दौर पे। हाँ एगो लड़का के कपार फाट गइल। हमार मोड़ाई जर गइल बा, हमर लेना पता जर गइल बा। खाना बनावे के दौरान ही आग लगल, पाइप में आग लगल। ओकरा बाद पूरा गैस सिलेंडर में आग पकड़ लेला। ओकरा बाद जन बाकी सिलेंडर ब्लास्ट कर गइल। सिलेंडर ब्लास्ट कइला से बगल में देखी कि शीशा के जन खिड़की बावे
वो कहीं ना कहीं देखा जाए तो पूरा शीशा अगर फूट गइल बावे। आसपास के लोग के भी बहुत सारा क्षति भइल बावे, ऊपर मकान के बॉल भी फाट गइल बा। ऐसे ही करके आसपास के लोग के भी बहुत बड़ा क्षति भइल बा। हालांकि घटना के जानकारी नगर थाना के पुलिस के दे दल गइल है। पुलिस मामला के जांच पड़ताल करती है। गाँव जनता सहयोग बा कि मिल के बुता दिला, कोनो घटना ना भइला ठीक बा। जोन बा क्षतिग्रस्त जोन दौलत के भइल बा तरा बक्सा पेटी के जोन भइल बा तोन भइल बावे। एमे सहयोग पूरा जनता गांव ग्रामीण के जितना भी जनता बाटे ओकर मेन सहयोग बा, मेन भूमिका बा। ठीक बा। फायर ब्रिगेड भी आएला, पुलिस भी हमारा चौराहे पे खड़ा रहला। संजय सिंह आया घटना स्थल के मुआयना करके वो लोग जैसे चल गए। संजय सिंह कुछ रिपोर्ट लिख के ले गए हैं। हाँ, रिपोर्ट भी लिखे गए हैं। घटना की जानकारी यानी कि पुलिस के मिलल, पुलिस मामला के जांच में जुटल भी है। और ये घटना का जन्म भइल बा बहुत ही गरीब परिवार बा। गरीब परिवार अब सरकारी मदद के राह देखता। साल पहले उनका पति का मतलब कि एक्सीडेंट में वो मर गए। उसके बाद मतलब कि कुछ वहाँ से सहयोग मिला कि नहीं मिला मालूम नहीं, लेकिन कुछ दिन पहले अभी 1 साल बाद ही मतलब कि इनको घर में आग लग गया सिलेंडर के वजह से। और गांव का पूरा सहयोग से उनका झोपड़ी रखा गया था। उसके बाद झोपड़ी रखने के बाद आज ये देखने को मिल गया कि मतलब झोपड़ी जन भाई गांव के लोग के सहयोग से रखा। हाँ, गांव के लोग के ही सहयोग से रखा गया था। गांव के सहयोग, पूरा गांव का सहयोग से झोपड़ी रखा गया था। और अभी गैस की वजह से वो जल गया। तो वीडियो रुआ ज़्यादा शेयर करी। वीडियो रुआ यूट्यूब फेसबुक देख मिली। अगर हुआ यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब करी। अगर हुआ क्षेत्र में कोनो समस्या दिखे तो कमेंट करके बताई। धन्यवाद।